अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम दी मिरर में अवां के भलीकार आऊं आहियां अवां जी मेज़बान रोशनी कलीम। नाज़रीन, अॼु असां प्रोग्राम जे पहिरें हिस्से में सरकारी गोदामनि मां 5 अरब 12 करोड़ रुपयनि जी कणक गायब थियण ऐं इल्ज़ाम हेठि आयल कामरनि जी बरतरफ़िन जो ज़िक्र कंदासीं। जॾहिं त प्रोग्राम जे ॿिए हिस्से में लेबर खाते जे मातहत इदारे सेसी में बि बिटी नौकरियुनि वारे मामले ते तफ़सील सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। अवां खे ॿुधाईंदासीं त खुराक खाते में कणक खुर्द बुर्द करण जो इल्ज़ाम साबित थियण ते केतिरनि ऐं कहिड़नि कामरनि खे बरतरफ़ कयो वियो आहे ऐं खुराक खाते बरतरफ़ कयल मुलाज़िमनि खां केतिरी रक़म वसूल करण जा हुकुम जारी कया आहिनि। सिंध जे सरकारी गोदामनि मां कणक गुम करण, कणक में मिलावट करण ऐं गैरफाल फ्लोर मिल्स के कणक जारी थियण वारो मामलो कामरनि जे बरतरफ़िन ते ख़त्म थी वियो या उन मामले ते बि अञा वधीक कार्रवाई थियणी आहे। इन हवाले सां बि तफ़सील अॼोके प्रोग्राम जो हिसो हूंदा। सेसी में बिटी मुलाज़मत वारे मामले जी ॿीहर जांच थियल में कहिड़ियूं सिफ़ारिशूं साम्हूं आयूं आहिनि ऐं मजमूई तौर केतिरनि मुलाज़मनि ऐं ऑफिसर्स ख़िलाफ़ कार्रवाई थी आहे। इन हवाले सां तफ़सील अॼोके प्रोग्राम में शामिल कंदासीं। अवां खे इहो ॿुधाईंदासीं त जांच कमेटी सेसी जे कहिड़नि मुलाज़मनि जा केस एंटी करप्शन ॾांहुं उमाणण जी सिफ़ारिश कई आहे ऐं मजमूई तौर ते केतिरनि मुलाज़मनि खे क्लियर करार ॾिनो वियो आहे। सिंध जे सरकारी गोदामनि मां 5 अरब 12 करोड़नि जी कणक गायब ऐं गैरफाल फ्लोर मिल्स के कणक जारी थियण जी तस्दीक, करप्शन इल्ज़ाम हेठि 8 कामोरा बरतरफ़। सरकारी कणक में खुर्द बुर्द, गैर कानूनी तौर कणक जारी करण ऐं कणक जी मिलावट में मुलविस ऑफिसर्स तोड़े मुलाज़िमनि खे नौकरियुनि तां बरतरफ़ कयो वियो। फूड इंस्पेक्टर ज़हीर अब्बास शर ख़िलाफ़ 2 अरब 8 करोड़ 82 लख, मोहम्मद अब्बास मेमुण ते 1 अरब 5 करोड़ ऐं हसन दल ते 70 करोड़ 4 लख जी करप्शन जो इल्ज़ाम साबित। फूड सुपरवाइज़र मिठल मक्सी ख़िलाफ़ 84 करोड़ 91 लख, फूड इंस्पेक्टर इमरान मक्सी ते 31 करोड़ 8 लख ऐं कुर्बान मक्सी ते 6 करोड़ 75 लख जी करप्शन साबित थी वई। सेसी जे मुलाज़मनि वटि ॿ सरकारी नौकरियूं हुजण वारे मामले जी ॿीहर जांच मुकमल, 7 कामोरनि जा केस एंटी करप्शन खे मोकिलण जी सिफ़ारिश। 30 मुलाज़मनि वटि ॿ नौकरियूं हुजण जी निशानदही, आरिफ खान, जुल्फ़कार ज़ैदी, मोहम्मद ज़ाहिद, सैयद अमीर हैदर, तलहा हुसैन ऐं फरज़ाना करीम जा केस एंटी करप्शन हवाले। 17 मुलाज़मनि रज़ाकाराणे तौर पेश थी बिटी मुलाज़मनि जो एतराफ़ कयो ऐं 2 करोड़ 79 लख 55,199 रुपया सरकारी खजाने में वापस जमा कराया विया। जांच कमेटी रज़ाकाराणे तौर पेश थी बिटी मुलाज़मनि जो एतराफ़ कंदड़नि ख़िलाफ़ फौजदारी कार्रवाई बदिरां खातेवार कार्रवाई जी सिफ़ारिश करे छॾी। जांच कमेटी 47 मुलाज़मनि खे क्लियर करार ॾेई छॾियो। सेसी जे समूरनि मुलाज़मनि खे अकाउंटेंट जनरल सिंध जे सेप पेट्रोल सिस्टम सां ॻंढण जी बि सिफ़ारिश। जांच कमेटी 47 मुलाज़मनि खे क्लियर करार ॾेई छॾियो। सेसी जे समूरनि मुलाज़मनि खे अकाउंटेंट जनरल सिंध जे सेप पेरोल सिस्टम सां ॻंढण जी बि सिफ़ारिश। सोशल सिक्योरिटी ऑफिसर वसीम जमाल समेत कुझु मुलाज़मनि खे एढाक बुनियादुनि ते भर्ती कयो वियो हो। 2005 में एढाक ते थियल भर्तियुनि जी जांच लाइ दरख़्वास्त। एढाक भर्तियुनि में कानूनी घुर्जूं पूरियूं न थियूं हूं। भर्तियुनि बाद रेगुलाइज़ेशन ऐं तरक़ियुनि जो कानूनी जाइज़ो वरितो वञे। इन समूरी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल लाइ स्टूडियो में असांखे ज्वाइन कयो आहे KTN न्यूज़ सीनियर रिपोर्टर सगीर चांडियो। वॾी महिरबानी सगीर टाइम ॾियण लाइ। सगीर, सभ खां पहिरियों असांखे सिंध जे सरकारी गोदामनि मां कणक जे गायब थियण ऐं गैरफाल फ्लोर मिल्स खे कणक जारी थियण वारे मामले बाबति आगाह कजो त मजमूई तौर ते घणा अरब रुपयनि जी कणक खुर्द बुर्द थियण जी तस्दीक थी आहे ऐं ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कहिड़ी कार्रवाई थी आहे। अटो जेको आहे उहो महांगो मिले थो या जेके कणक जी मद में जेका सब्सिडी ॾिनी वञे थी, मुख़्तलिफ़ केतिरा ई जेके आहिनि उहे असीं प्रोग्राम करे चुका आहियूं। जेका कणक मजमूई तौर ते केतिरी चोरी थी उहा बि पंहिंजे नाज़रीन खे ॿुधाए चुका आहियूं, पर हाणे उहो करप्शन जो उन्हनि ते इल्ज़ाम साबित थी वियो आहे ऐं उन्हनि खे नौकरियुनि तां बरतरफ़ कयो वियो आहे। त ॿ ॾींहं पहिरीं सिंध जे खुराक खाते जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ नोटिफिकेशन जारी कया आहिनि ऐं उन नोटिफिकेशन मुताबिक़ मजमूई तौर ते जेका फिगर आई आहे, जेका खुराक खाते में जेका करप्शन थी आहे, जेका कणक हुननि गायब कई आहे या कणक में जेका मिलावट कई आहे या जेके गैरफाल फ्लोर मिलूं जेके सॼी साल बंदि रहनि थियूं फ्लोर मिलूं, ऐं जीअं ई कणक जी मौसम अचे थी या कणक रिलीज़ करण जी मौसम अचे थी
त उन्हनि गैरफाल जेको फ्लोर मिलनि खे सस्ते अघ ते उन्हनि खे कणिक जारी करे ऐं उहे वरी कणिक पिसाई करण बदिरां फ्लोर मिलूं वरी उहे खपाए छॾनि था, यानी उनमें बि करप्शन कई वई आहे। त मजमूई तौर ते 5 अरब 12 करोड़ रुपयनि जी जेका उहा करप्शन जी ख़ुराक खाते जे अंदरि तस्दीक थी आहे ऐं इन करप्शन वारे इन स्कैंडल में रुगो 8 ऑफिसर्स त नथो चई सघिजे, 8 जेके आहिनि उहे मुलाज़िम जेके फूड सुपरवाइज़र आहिनि या जेके DFC आहिनि या वरी जेके फूड इंस्पेक्टर आहिनि उन्हनि खे नौकरियुनि तां बरतरफ़ कयो वियो आहे। त कराची समेत जेके मुख़्तलिफ़ जेके ज़िला आहिनि उन्हनि में कणिक चोरी जा जेके आहिनि उहे स्कैंडल्स साम्हूं आया हुआ। असीं पंहिंजे नाज़रीन खे अॻु बि ॿुधाए चुका आहियूं त सिंध में मजमूई तौर ते जेका साल 2022-23 ऐं 23-24 वारे जेका स्टॉक में मजमूई तौर ते 30 अरब रुपयनि जे मालियत जी कणिक जेका आहे उहा गायब थी आहे ऐं इन मामले जी जेका उहा जांच थी ही, फिज़िकल जेका आहे उहा सॼे सरकारी गोदामनि जी जेका वेरिफिकेशन थी ही, उन मां 30 अरब रुपयनि जी कणिक रुगो गायब आहे, मतिलबु उते स्टॉक जी जेका उहा मिसिंग आहे। त रुगो उहा ऐं 18 अरब रुपयनि जी कणिक जेका आहे उहा ख़राब थी ही। त ही मुख़्तलिफ़ फेज़िस में जेके आहिनि उहे स्कैंडल साम्हूं ईंदा रहनि था। काल जेको आहे 5 अरब 12 करोड़ रुपयनि जो जेको उहो स्कैंडल साम्हूं आयो आहे, उनमें 8 जेके आहिनि उहे अमलदार जेके आहिनि उहे नौकरनि तां बरतरफ़ कया विया आहिनि ऐं उन्हनि जा नोटिफिकेशन बि जारी कया विया आहिनि ऐं उन्हनि जा केस जेके आहिनि, यानी जेको हुननि सरकार खे नुक़सानु ॾिनो, क़ौमी ख़ज़ाने खे जेको नुक़सानु ॾिनो या हुननि जेका करप्शन कई, उहा रक़म जेका आहे करप्शन वारी उहा रिकवर करण जे लाइ इहे केस जेके आहिनि उहे एंटी करप्शन खे मोकिलिया विया आहिनि। उन्हनि में मुख़्तलिफ़ जेके आहिनि उहे फूड इंस्पेक्टर्स, फूड सुपरवाइज़र जीअं ज़हीर अब्बास शर आहे या मोहम्मद अब्बास मेमून आहे ऐं मिठल मक्सी समेत ॿिया अहिड़ा ऑफिसर्स या जेके अमलदार आहिनि उन्हनि खे नौकरियुनि तां बरतरफ़ कयो वियो आहे। अच्छा सॻी, जीअं अवां ॿुधायो त मजमूई तौर ते 5 अरब 12 करोड़ रुपयनि जी कणिक गायब थियण जी तस्दीक थी आहे। त नाज़रीन खे थोरो तफ़सील सां ॿुधाइजो त कणिक जी खुर्द बुर्द में कहिड़ा कहिड़ा ऑफिसर ऐं मुलविस हुआ ऐं कंहिं केतिरी करप्शन कई आहे। ॾिसो, मुख़्तलिफ़ जेके ऑर्डर्स साम्हूं आया आहिनि उन मुताबिक़ त 5 अरब 12 करोड़ रुपयनि जी उन्हनि करप्शन कई आहे। सभ खां वधीक जेका करप्शन उहा खैरपुर ज़िले जो हिकिड़ो जेको नोटिफिकेशन जारी थियो आहे त उते खैरपुर ज़िले में फूड इंस्पेक्टर हुयो ज़हीर अब्बास शर। हाणे ज़हीर अब्बास शर ते तक़रीबन 2 अरब 8 करोड़ रुपयनि जी करप्शन जेका उहा साबित थी आहे। हाणे उन ते इहो इल्ज़ाम आहे त हुन PRC ठरी मीरवा ऐं PRC सेठारजा ऐं WPC सिकंदराबाद ऐं चूंडको में जेका आहे उन्हनि कणिक जी मद में या कणिक उन्हनि गायब कई या कणिक में उन्हनि मिलावट कई, उन्हनि जो इल्ज़ाम जेको आहे उन्हनि ते साबित थियो आहे। तक़रीबन 2 अरब 8 करोड़ रुपयनि जी उन ते करप्शन जो इल्ज़ाम साबित थियो आहे, जंहिंखां पोइ हिन खे नौकरी तां बरतरफ़ कयो वियो आहे ऐं उहा रक़म रिकवर करण जी हिदायत कई वई आहे। उन खां अलावा फूड इंस्पेक्टर आहे अब्बास मेमून, इहो ज़िले सांगड़ में मुक़ररु हुयो ऐं इहो जेको आहे PRC जेके आहिनि सांगड़ ऐं नौबाद ऐं जेका उहा खिपरो में, उते हिन जेको आहे तक़रीबन 1 अरब 5 करोड़ रुपयनि जी जेका करप्शन कई आहे ऐं उहो इल्ज़ाम साबित थियो। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इन मेमून साहब खे, अब्बास मेमून खे नोटिस बि जारी थिया, शोकास नोटिस जो हुन जेको आहे उहो सही नमूने सां जवाबु न ॾिनो, जंहिंखां पोइ हिन खे नौकरी तां बरतरफ़ कयो वियो आहे। वरी फूड सुपरवाइज़र आहे मोहम्मद मिठल मक्सी। ही मक्सी साहब जेको आहे उहो शिकारपुर में जेको मुक़ररु थियल हुयो। इन फूड सुपरवाइज़र ते तक़रीबन 84 करोड़ 91 लख यानी 85 करोड़ रुपयनि ताईं जी जेका हुन करप्शन कई आहे ऐं इहो नौकरी तां जेको आहे फूड सुपरवाइज़र बरतरफ़ कयो वियो आहे। पाण ईंदासीं दादू ज़िले में, त दादू ज़िले में बि तक़रीबन 70 करोड़ रुपयनि जी उते करप्शन कई वई आहे। दादू ज़िले जे PRC राधण में जेको आहे उहो फूड सुपरवाइज़र मोहम्मद हसन दल उहो उते मुक़ररु हुयो। उन न सिर्फ़ु रुगो राधण PRC में जेका उहा हुन करप्शन कई इन हसन दल, पर WPC सीता विलेज ऐं खानपुर ऐं बटसराई ऐं फरीदाबाद में कणिक जी खोट में ही मुलविस आहे ऐं कणिक जी मिलावट में इहो फूड सुपरवाइज़र जेको आहे उहो मुलविस आहे, जंहिंखां पोइ हिन खे नौकरी तां बरतरफ़ कयो वियो आहे ऐं 70 करोड़ 4 लख रुपया जेको आहे इन खां रिकवर करण जी हिदायत कई वई आहे ऐं इन जो केस जेको आहे उहो एंटी करप्शन में मोकिलियो वियो आहे। उन खां अलावा दादू ज़िले में ॿियो हिकिड़ो फूड इंस्पेक्टर आहे इमरान अली मक्सी।
उन ते 31 करोड़ रुपयनि जो जेको आहे उहो इल्ज़ाम साबित थियो आहे। उन PRC ख़ुदाबाद में जेका उहा करप्शन कई आहे। वरी कुर्बान अली मक्सी उहो जेको आहे उहो फूड सुपरवाइज़र आहे, उन ते तक़रीबन पौणा 7 करोड़ रुपयनि जो जेको आहे उहो इल्ज़ाम साबित थियो आहे। अॻूणो DFC आहे मुनवर आराई, हाणे उन ते बि तक़रीबन 5 करोड़ 65 लख रुपयनि जो जेको आहे उहो इल्ज़ाम साबित थियो आहे। ऐं हिन गैर फ़ाल जेके फ्लोर मिलूं आहिनि के सॼी साल में जेके बंदि हुयूं, ऐं जॾहिं कणिक रिलीज़ जो वक़्तु आयो त हिन आराई साहब मुनवर आराई जेको आहे उन्हनि खे जेको आहे रिलीज़ करण में जेको आहे अहम किरदारु अदा कयो ऐं उन्हनि ऑफिसरनि ऐं अमलदारनि सां मिली भगत करे गैर फ़ाल जेके शुगर मिलूं आहिनि, जेके फ्लोर मिलूं आहिनि, उन्हनि खे कणिक जारी करण में जेको आहे हिननि किरदारु अदा कयो। उनखां अलावा कश्मीर कंदकोट में DFC जेको हुयो ग़ुलाम मुस्तफ़ा मीरानी खे बि जेको आहे उहो नौकिरी तां बरतरफ़ कयो वियो आहे। ऐं इहो जेको इन DFC ते इहो इल्ज़ाम आहे त हिन PRC कश्मीर कंदकोट जे इंचार्जनि सां मिली भगत करे जेका कणिक जी खोट में ही मुलविस रहियो ऐं जेके कणिक में जेका खुर्द-बुर्द थी त इन मामले में जेके आहिनि ही समूरा जेके अमलदार जेके मूं नाला ॿुधाए वियो आहे उहे मुलविस आया। मजमूई तौर ते इहे जेके अमलदार आहिनि 8 अमलदार आहिनि, उन्हनि 5 अरब 12 करोड़ रुपयनि जी जेका उन्हनि करप्शन कई आहे। सगीर खुराक खाते हुकुम ॾिनो आहे त 5 अरब रुपया वापसि कया वञनि। अव्हांखे छा थो लॻे त जेके माण्हू करप्शन कनि था छा उन्हनि खां इहा रक़म रिकवर करे सघिजे थी? ॾिसो, एंटी करप्शन बि जेको आहे उहो कानून तब्दील कयो आहे ऐं हिननि जेके खुराक खाते वारनि बि उहे केस एंटी करप्शन खे ई मोकिलिया आहिनि। तमामु ॾुखियो कमु आहे ऐं अॻु में छाकाणि जो ही अरबे रुपयनि जो मामिलो आहे ऐं ही नेब ॾांहुं जेको आहे उहो वञी सघे थो, छाकाणि जो नेब में ऑलरेडी इहे जेके केस आहिनि उहे हलंदड़ आहिनि। हाणे ॾिसणो इहो आहे त इहा रक़म जेका आहे उहा रिकवर थिए थी या न, छाकाणि जो इहे मुलाज़िम जेके आहिनि इन्हनि खे नौकरियुनि तां बरतरफ़ कयो वियो आहे। थियनि त ईअं घुरिजे त इन्हनि जा NICs जेके आहिनि उहे ब्लॉक थियणु घुरिजनि, इन्हनि जी ॿाहिरि वञण ते जेको आहे उहा पाबंदी लॻाई वञे ऐं इन्हनि खे जेको इन्हनि ते FIR थियणु घुरिजे ऐं इन्हनि जी जेका बेल न थियणु घुरिजे, इन्वेस्टिगेशन जेका आहे उहा मज़बूत हुजणु घुरिजे, जंहिंखां पोइ इहा रक़म जेका आहे उहा रिकवर थी सघंदी। ॿी सूरत में जेके आहिनि किथे ईअं थींदो आहे जो खुराक खाते जा ऑफिसर्स ई जेके आहिनि उहे पाण में मिली वञनि था ऐं हू कोर्ट में रिलीफ हासिल करे वञनि था। ओके, अच्छा ही चे तो ब्रेक घट जो, ठीक है, हाणे नॉन स्टॉप कन से ही कया कणक जे खोट ते कामोर जे बर्तर मामले ते हां टच सूबाई वजीर जो हां चे तो यो करणो जोड़ मौक़िफ़ आहे। हां सही आहे। ओके ओके क्यों दे सगीर कणक जी खुर्द बुर्द ऐं कामोरन जी बरतरफ़िन वारे मामले ते खुराक खाते जे सूबाई वज़ीर जो कहिड़ो मौक़िफ़ साम्हूं आयो आहे? ॾिसो, इनमें को बि शक न आहे त ही जॾहिं खां खुराक खाते जो सूबाई वज़ीर मखदूम महबूब ज़मान आयो आहे त उनमें कार्रवायूं तेज़ थी वञनि ऐं ॾिठो वञे त केतिरा ई जेके आहिनि हिन हलंदड़ साल जेके आहिनि असीं मुख़्तलिफ़ प्रोग्राम बि जेके उहे करे चुका आहियूं त केतिरा ई जेका अहिड़ा अमलदार आहिनि उन्हनि खे नौकरियुनि तां बरतरफ़ कयो वियो आहे। न सिर्फ़ु ही रुगो 5 अरब 12 करोड़ रुपयनि जी करप्शन ज़ाहिर थी आहे ऐं उनमें जेके आहिनि 8 अमलदार जेके आहिनि उहे नौकरियुनि तां बरतरफ़ थिया आहिनि, पर इन खां अॻु बि जेके आहिनि उहे केतिरा ई मुलाज़िम जेके आहिनि नौकरियुनि तां बरतरफ़ थी चुका आहिनि ऐं हलंदड़ साल में ई उनमें मुख़्तलिफ़ जेके आहिनि उहे ऑफिसर शामिल आहिनि। जीअं अमानुल्लाह मक्सी आहे, उन तक़रीबन 1.25 अरब रुपयनि जी जेका उहा करप्शन कई। ईअं ई फूड इंस्पेक्टर ख़ालिद हुसैन मक्सी आहे ऐं फूड इंस्पेक्टर मुमताज़ अली जतोई आहे। केतिरा ई अहिड़ा ऑफिसर्स आहिनि जेका उहा वज़ीर साहब जी हिदायतनि ते ई जेको आहे उहा उनखे नौकरियुनि तां बरतरफ़ कयो आहे। त हाणे इन जो इहो मौक़िफ़ साम्हूं आयो आहे त जेका सरकारी कणिक आहे उहा जेका अवाम जी अमानत आहे ऐं जन जेका उहा करप्शन कई आहे उन खां जेका रुपयो वसूल जेको आहे उहो कयो वेंदो। इहो वज़ीर साहब जो जेको मौक़िफ़ साम्हूं आयो आहे उनजो इहो चवणु आहे त सॼा जेके केस आहिनि यानी जन करप्शन कई आहे उन्हनि खां पैसा रिकवर करण जे लाइ जेका आहे उहे केस एंटी करप्शन ॾांहुं मोकिलिया विया आहिनि ऐं एंटी करप्शन खे बि जेके हिदायतूं जारी कयूं वियूं आहिनि त तमामु जल्द जेको आहे उन्हनि अमलदारनि जेके डिफॉल्टर साबित थिया आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु FIR दाख़िल करे उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञे ऐं उन्हनि खां इहा रक़म जेका आहे उहा वापसि वरिती वञे। उनखां अलावा उनजो इहो बि चवणु आहे त जेकी खुराक खाते जे अंदरि जेका बि करप्शन थी आहे ऐं उनमें जेके माण्हू मुलविस आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवायूं जारी आहिनि ऐं
उन्हनि खे जेके शोकास नोटिस जारी थिया आहिनि जेकॾहिं हू मुतमिन कंदड़ जवाबु नथा ॾियनि त उन्हनि खे बि नौकरियुनि तां बरतरफ़ कयो वेंदो। सगीर हाणे असां ज़िक्र कंदासीं लेबर खाते जे मातहत इदारे सेसी जो जिते ॿिटी मुलाज़मत वारे मामले जी ॿीहर जांच मुकमल थी आहे। असांखे ॿुधायो त असल में इहो मामलो साम्हूं कीअं आयो ऐं ॿीहर थियल जांच में कहिड़ियूं कहिड़ियूं सिफ़ारिशूं कयूं वयूं आहिनि? ॾिसो जेका सेसी वारो जेको मामिलो आहे असीं इन ते अॻु में बि प्रोग्राम करे चुका आहियूं जी। त सेसी में जेके आहिनि उहे ॿ जेके मुलाज़िम हुया तक़रीबन 71 जेकी अहिड़ा मुलाज़िम आहिनि जिन जी जेका इहा स्क्रूटनी कई वई आहे। ऐं सभ खां पहिरीं त इहो मामिलो जेको आहे असीं हाईलाइट कयोसीं, जंहिंखां पोइ इन मामले जो नोटिस वरितो वियो ऐं जांच कमेटी जुड़ी CMIT उतां वई सेसी मां रिकॉर्ड खणी आई ऐं उते वञी करे CMIT रिकॉर्ड जी जेका छंछाड़ कई ऐं उनखां पोइ इहा तस्दीक थी त बिल्कुलु जेके आहिनि उहे सेसी जा जेके मुलाज़िम आहिनि उहे न सिर्फ़ु सेसी पर ॿियनि सूबाई खातनि में बि जेका उहे मुलाज़िम नौकरियूं कनि था ऐं उहे डबल पघारूं बि जेके आहिनि खणनि था। जंहिंखां पोइ CMIT इन मामले जी जांच कई। CMIT जी जांच खां पोइ वॾे वज़ीर चयो त इन जी तफ़सीली जांच कई वञे त इन्हनि केतिरी जेका आहे उहा करप्शन कई आहे। त उन में जेका हाणे जेका ॿीहर नई जेका कमेटी जुड़ी हुई लेबर खाते जी सरबराही में तक़रीबन 5 रुकनी जेका उहा कमेटी जुड़ी हुई उन्हनि इहा इन मामले जी जेका उहा तस्दीक कई आहे त तक़रीबन 3 माण्हू जेके आहिनि उन्हनि ॿ नौकरियूं आहिनि उन्हनि खे, यानी ॿिटी जेका आहे उहा उन्हनि वटि मुलाज़मत आहे त उहे उन्हनि में जेके आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु जेका उहा कार्रवाई करण जो चयो वियो आहे। ऐं तक़रीबन अहिड़ा जेके 3 मुलाज़िम आहिनि उन्हनि मां 17 अहिड़ा मुलाज़िम आहिनि जिन पैसा जेके आहिनि उहे जिन ग़ैरक़ानूनी तौर ते जेके उन्हनि पघारूं खयूं 2 करोड़ 80 लख उहे पैसा उन्हनि वापसि करे छॾिया आहिनि। बाक़ी जेके 7 मुलाज़िम आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु जेको आहे उहो एंटी करप्शन जा केस उमाणनि जो चयो आहे। 17 मुलाज़िम रज़ाकानी तौर ते पंहिंजा पैसा जेके आहिनि उहे जमा कराया विया आहिनि। 17 मुलाज़िमनि खे जेको आहे उहो क्लियर करार ॾिनो वियो आहे। उनखां अलावा इहो चयो वियो आहे त अॻिते हली करे जेके सेसी जा जेके सॼा जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि जी जेका सैलरी आहे या उन्हनि जो जेको डेटा आहे उहो AG सिंध जे सेफ पेरोल ते जेको आहे उन सां ॻंढियो वञे त जीअं आईंदा इहो मसइलो जेको आहे उहो न थी सघे। अच्छा, हाणे इहो ॿुधायो त जिन 17 मुलाज़िमनि रज़ाकाराणे तौरु कमेटी आॾो पेश थी ॿिटी मुलाज़मत जो एतिराफ़ कयो ऐं पघारुनि जी सूरत में वरितल पैसा वापसि क़ौमी ख़ज़ाने में जमा कराया आहिनि, कमेटी उन्हनि मुलाज़िमनि जे मुस्तक़बिल बाबति कहिड़ी राय ॾिनी आहे ऐं इहो ॿुधाइजो त उन्हनि मुलाज़िमनि मजमूई तौर ते केतिरी रक़म वापसि क़ौमी ख़ज़ाने में जमा कराई आहे? ॾिसो उन्हनि मुलाज़िमनि जो जेको तादाद आहे हूअं त 71 जेके आहिनि उहे मुलाज़िम हुया ऐं 71 मुलाज़िमनि मां तक़रीबन 17 मुलाज़िम जेके आहिनि उहे रज़ाकानी तौर ते कमेटी आॾो पेश थिया आहिनि ऐं उन्हनि तक़रीबन 2 करोड़ 79 लख यानी 2 करोड़ 80 लख रुपया जेके आहिनि उहे क़ौमी ख़ज़ाने में जेके उन्हनि जमा कराया आहिनि। उन्हनि में जेके कुझु जेके RMO आहिनि ऐं उन में डॉक्टर हिना शम्स आहे उन 19 लख रुपया जमा कराया आहिनि। वरी जहांगीर फज़ल आहे उन 35 लख रुपया जमा कराया आहिनि। डॉक्टर दीपक आहे उन 13 लख रुपया जमा कराया आहिनि ऐं डॉक्टर फ़हद हुसैन आहे उन 24 लख रुपया जेके आहिनि उहे जमा कराया आहिनि। ईअं मजमूई तौर ते 2 करोड़ 80 लख रुपया जेके आहिनि उहे क़ौमी ख़ज़ाने में जेके आहिनि उहे जमा कराया आहिनि। हाणे कमेटी इहा सिफ़ारिश कई आहे त इन्हनि ते क्रिमिनल जेका उहा प्रोसीडिंग न कई वञे, यानी जेका फ़ौजदारी जेका कार्रवाई आहे इन्हनि मुलाज़िमनि जे ख़िलाफ़ु न कई वञे ऐं इन्हनि जे ख़िलाफ़ु खातेवार कार्रवाई कई वञे। मतिलबु कमेटी इहा सिफ़ारिश कई आहे त इन्हनि जे ख़िलाफ़ु FIR दाख़िल न कई वञे, यानी इहे केस जेके आहिनि उहे एंटी करप्शन न मोकिलिया वञनि ऐं इन्हनि ते FIRूं जेके आहिनि उहे दाख़िल न कई वञनि, पर इन्हनि जे ख़िलाफ़ु खातेवार कार्रवाई कई वञे, शोकास नोटिस जारी कयो वञे ऐं मुख़्तलिफ़ जेके आहिनि उन्हनि जूं जेके मरातूं आहिनि उहे उन्हनि में जेके आहिनि उहे कटौती कई वञे। त इहे सिफ़ारिशूं उनमें ॼाणाई वियूं आहिनि त तक़रीबन अहिड़ा 17 मुलाज़िम आहिनि जन बाबति इहो फ़ैसिलो कयो वियो आहे ऐं उन जे लाइ इहो बि चयो वियो आहे त आईंदा इन्हनि खे तंबीह कई वञे ऐं अहिड़नि मामलनि खां जेका उहा बची रहिजे। सगीर, जांच कमेटी ॿिटी मुलाज़मत वारे मामले ते 47 मुलाज़िमनि खे क्लियर करार ॾियण सां गॾु आईंदा अहिड़े फ्रॉड खां बचण लाइ कुझु सिफ़ारिशूं बि कयूं आहिनि। नाज़रीन खे इहो ॿुधाइजो त इहे कहिड़ियूं सिफ़ारिशूं या तजवीज़ूं आहिनि जिन ते अमल करण सां आईंदा अहिड़ा फ्रॉड ॿीहर न थी सघंदा? ॾिसो
तक़रीबन मूं जीअं तव्हांखे ॿुधायो त 3 अहिड़ा मुलाज़िम आहिनि जिन ते ॿिटी मुलाज़मत जो जेको आहे उहो इल्ज़ाम साबित थियो आहे। बाक़ी जेके 47 जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि खे क्लियर करार ॾिनो वियो आहे। त क्लियर उन में तक़रीबन के चौकीदार आहिनि, के जेके आहिनि उहे जूनियर क्लार्क आहिनि, नायब कासिद आहिनि, के डायरेक्टर बि आहिनि ऐं के जनरल फिज़िशियन आहिनि। मुख़्तलिफ़ अहिड़ा 47 ऑफिसर आहिनि जिन खे क्लियर करार ॾिनो वियो आहे। हाणे जेका सिफ़ारिश कई वई आहे त उन में इहो चयो वियो आहे त सेसी जा जेके समूरा मुलाज़िम आहिनि उहे एजी सिंध जे सेफ पेरोल सिस्टम सां जेके आहिनि उहे ॻंढिया वञनि, त जीअं मुस्तक़बिल में जेका उहा सरकारी जेका मुलाज़मत आहे या जेके पघारूं आहिनि उहे गैर क़ानूनी जेके आहिनि वसील जेके आहिनि उहे न करे सघनि वसूली ऐं अहिड़नि वाक़िअनि खां जेका उहो बची सघिजे। त इहे सिफ़ारिशूं ॾिनल आहिनि, तमामु कंप्रीहेंसिव ही रिपोर्ट साम्हूं आई आहे। हिकु हिकु केस जो जेको आहे उहो जाइज़ो वरितो वियो आहे। जीअं मूं ॿुधायो त 7 अहिड़ा जेके आहिनि माण्हू आहिनि जेकी कमेटी आॾो पेश ई न थिया ऐं उन्हनि जा केस जेके आहिनि उहे एंटी करप्शन ॾांहुं मोकिलण जो चयो वियो आहे। उन में मुख़्तलिफ़ अहिड़ा ऑफिसर आहिनि जीअं मोहम्मद आरिफ़ आहे, ज़ुल्फ़कार अली ज़ैदी आहे, मोहम्मद ज़ाहिद आहे, सैद अमीर हैदर आहे, तला हुसैन आहे, फरज़ाना करीम आहे। उहे इहे ऑफिसर आहिनि, इन ते ॿिटी मुलाज़मत जो जेको इल्ज़ाम बि हुयो उन जे बावजूदि ही कमेटी आॾो पेश न थिया। हाणे इन जे ख़िलाफ़ु क्रिमिनल कार्रवाई जे लाइ जेको इहो मामिलो एंटी करप्शन ॾांहुं वेंदो। बाक़ी जेके 17 मुलाज़िम आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु खातेवार कार्रवाई करण जो चयो वियो आहे। ऐं ॿियूं जेके सिफ़ारिशूं पंहिंजे नाज़रीन खे असीं ॿुधायो हुते त सेसी जा जेके समूरा जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि सां जेको उहो एजी सिंध जे जेको सेफ पेरोल आहे उन सां ॻंढण जी जेका उहा सिफ़ारिश कई वई आहे। सगीर, सेसी में सोशल सिक्योरिटी ऑफिसर वसीम जमाल समेत कुछ मुलाज़िमनि खे एठाक बुनियादुनि ते भर्ती करण वारो छा मामलो आहे ऐं इन हवाले सां जांच जी दरख़्वास्त कंहिं ॾिनी आहे? ॾिसो, सेसी में त सियासी बुनियादुनि ते तमामु वॾियूं भर्तियूं थियल आहिनि। जेकॾहिं सही नमूने सां जांच कई वञे त तमामु घणा माण्हू जेके आहिनि उहे ज़ाहिर थी वेंदा जिन जूं जाली डिग्रियूं आहिनि। जाली डिग्रियुनि वारा बि जेके आहिनि काफ़ी माण्हू, मूं अॻु में बि इन मामले ते जेका आहे उहा रिपोर्ट करे चुका आहियां ऐं प्रोग्राम पाण कया आहिनि। त काफ़ी अहिड़ा ऑफिसर्स आहिनि जेकी जाली डिग्री हुजण जे बावजूदि बि सेसी में उते कमु कनि था। त उनखां अलावा वरी गैर क़ानूनी तौर ते उते भर्तियूं बि थियल आहिनि। त हाणे डायरेक्टर आहे सेसी जो नादर कनासरो, उन हिकिड़ी दरख़्वास्त ॾिनी आहे। उन आला अख़्तियारनि खे हिकिड़ो ख़त लिखियो आहे ऐं उन में इहा सिफ़ारिश कई आहे त जेकी एडाक ते 2005 में भर्तियूं थियूं उन मामले जी जेका आहे उहा जांच कई वञे। हाणे उन में ख़त में इहो ॼाणायो वियो आहे त सोशल सिक्योरिटी ऑफिसर आहे वसीम जमाल, उन समेत कुझु जेके मुलाज़िम आहिनि उहे एडाक ते जेके आहिनि उहे भर्ती थिया ऐं उन्हनि भर्तियुनि जे लाइ क़ानूनी घुरिजूं पूरियूं न थियूं ऐं उन्हनि एडाक जेके बुनियादनि ते जेके भर्तियूं थियूं उनखां पोइ रेगुलराइज़ेशन जेका थी आहे या जेका सीनियरिटी आहे या जेके उन्हनि जूं तरक़ियूं थियूं आहिनि, इन सॼे मामले जी जेका आहे उहा नादर कनासरो तरफ़ां इहा दरख़्वास्त ॾिनी वई आहे त इन मामले जी जेका आहे उहा जांच कई वञे। इन खां पोइ अहिड़ी दरख़्वास्त खां पोइ कमेटी बि जुड़ी आहे। हाणे ॾिसणो इहो आहे त जेके एडाक ते थियल भर्तियूं जेके आहिनि 2005 में उन्हनि जूं जेके आहिनि छा हक़ीक़तूं साम्हूं अचनि थियूं, छा इन्हनि जे ख़िलाफ़ु जेका उहा कार्रवाई थिए थी या न। छो जो माज़ी में ईअं थींदो आयो आहे त जेके पहरियतनि जी भलाई जे लाइ जेके ही इदारा ठहियल आहिनि, यानी जीअं वर्कर वेलफेयर बोर्ड आहे या जीअं सेसी आहे, इन्हनि में तमामु रिकॉर्ड करप्शन थी आहे ऐं वॾा वॾा स्कैंडल्स जेके आहिनि उहे साम्हूं आया आहिनि। तव्हांखे यादि हूंदो असीं अॻु में बि प्रोग्राम करे चुका आहियूं। जेको हिन वक़्तु मौजूदा लेबर खाते जो वज़ीर आहे सईद गनी साहब, उहो पाण एतिराफ़ करे चुको आहे त तक़रीबन वर्कर वेलफेयर बोर्ड में 20 खां 25 अरब रुपयनि जी जेका उहा करप्शन थी आहे। त ही करप्ट तरीन इदारा बणिजी विया आहिनि, उते करप्ट ऑफिसर वेठा आहिनि ऐं अहिड़े क़िस्म जा स्कैंडल्स जेके आहिनि उहे साम्हूं ईंदा रहनि था ऐं उन्हनि मुलाज़िमनि या उन्हनि करप्ट ऑफिसरनि जे ख़िलाफ़ु का बि जेका उहा कार्रवाई नथी थिए, छाकाणि जो उन्हनि खे सिस्टम जी जेका उहा हिमायत हासिलु हुजे थी, उन्हनि जे ख़िलाफ़ु का कार्रवाई नथी थिए। इन जे करे सियासी बुनियादनि ते जेके थियल भर्तियूं आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु का कार्रवाई जेका नथी साम्हूं अचे ऐं अॻिते हली बि थी सघे इन्हनि जे ख़िलाफ़ु का कार्रवाई मूंखे नज़र नथी अचे त इन्हनि जे ख़िलाफ़ु का कार्रवाई थींदी। फ़िलहालु नादर कनासरो तरफ़ां इहा दरख़्वास्त ॾिनी वई आहे, कमेटी बि जुड़ी आहे। हाणे ॾिसूं अॻिते हली इन ते अमल बि थिए थो या सिर्फ़ु इहा जांच कमेटी
ताईं जेको मामिलो महदूद रहे थो। सगीर आख़िर में असांखे इहो ॿुधायो त कणक जी खुर्द बुर्द हुजे या सेसी में बिटी मुलाज़मत वारो मामिलो, इन हवाले सां अव्हां जी कंहिं ज़िम्मेवार इख़्तियारनि सां का ॻाल्हि ॿोल थी सघी आहे? उन्हनि जो छा चवणु आहे इन समूरी सूरत हाल जे हवाले सां? ॾिसो, असांजे खुराक खाते वारे मामले ते जेको हिते वॾा स्कैनर्स जेके साम्हूं आया आहिनि या जेका 5 अरब 12 करोड़ रुपयनि जी जेका करप्शन थी आहे, इन हवाले सां मुंहिंजी अख़्तियारनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे। उन्हनि जो चवणु आहे त इन्हनि ते इल्ज़ाम जेको उहो साबित थियो आहे ऐं जेका 5 अरब 12 करोड़ रुपयनि जी जेका करप्शन साम्हूं आई आहे, दादू हुजे या कश्मीर कंदकोट हुजे या सांगड़ हुजे या शहीद बेनज़ीराबाद हुजे, ॿियनि ज़िलनि में जेका इहा करप्शन साम्हूं आई आहे, उन्हनि जे ख़िलाफ़ु असीं कार्रवायूं कयूं पिया। ऐं अॻु में बि जेके आहिनि उहे कंबर शदाद कोट हुजे या लाड़काणो हुजे या ॿिया जेके ज़िला आहिनि या कराची हुजे, त उन्हनि जे ख़िलाफ़ बि जेका असीं कार्रवायूं करे चुका आहियूं। त अहिड़ा दर्जन खां वधीक जेके आहिनि अॻु में बि असीं जेके आहिनि अमलदार नौकरनि तां बरतरफ़ करे चुका आहियूं। कार्रवायूं जारी आहिनि ऐं खुराक खाते खे बहितरी तरफ़ आंदो वेंदो, छाकाणि त खुराक खाते में तमामु घणो गंद आहे ऐं उते तमामु अरबे रुपयनि जा वॾा स्कैनर साम्हूं अचनि था ऐं उन सॼे खुराक खाते खे उन अख़्तियारनि जो चवणो त डिजिटलाइज़ वारे पासे खुराक खाते खे असीं वठी पिया वञूं ऐं सॼो मामिलो जेको आहे इहो कणिक जी ख़रीदारी हुजे या कणिक रिलीज़ पॉलिसी हुजे, इहो सॼो डिजिटलाइज़ कंदासीं ऐं उनखां पोइ जेका उहा बहितरी अची सघे थी। उनखां अलावा सेसी जे अख़्तियारनि सां बि मुंहिंजी ॻाल्हि ॿोल थी आहे। उन्हनि जो चवणु आहे त जेकी कमेटी जेका इहा मामले जी जांच मुकमल थी आहे, उनमें जेका अप्रूवल मिली उन जे ख़िलाफ़ु जेकी बि डिफॉल्टर हूंदा उन जे ख़िलाफ़ु कार्रवाई कई वेंदी। वरी महिरबानी सकीर, अव्हां इन ॿिनि इंतिहाई अहम मामलनि ते असां नाज़रिन खे तफ़सील सां आगाह कयो आहे। नाज़रिन, ईंदड़ हफ़्ते कंहिं ॿिए नए मौज़ूअ सां गॾु ॿीहर हाज़िर थींदासीं। तेसीं ताईं पंहिंजी मेज़बान रोशनी कलीम खे ॾींदा इजाज़त। अलावाही।